पर नारी सोने सुरी, पांच ठौड़ से खाय, धन बिसरे जोबन हरे, पसे पत पंछों में जाय। जीवत काढ़े काळजो, वे मुए नरक ले जाय। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सभी मेहमानों रो इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, आज री जकी अपनी कहानी है, आप दोहे ने सुणीजो, उण दोहे रे आधार माथे ही है। आप इण वीडियो ने पूरो सुणजो और आज री बात रे मों हुंकारा लगावे अपने हाथे पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामण। तो पन्नालाल, केवे अरे। के पर नारी पैनी सुरी। हाँ भाई। और पांच ठौड़ से खाय। खाय। धन बिसरे, पर नारी रो संग करने हूँ। हाँ भाई। एक तो धन बिसरे, अपने जको धन है वो गलत जगह जातो रहे। हाँ भाई। और जोबन हरे, आ जवानी है, इणो ही नाश वे जावे। ओहो। धन बिसरे जोबन हरे, पत पंछों में जाय। जाय। मिनखों रे मों बैणो है, उठक बैठक है, पर नारी रो संग करे, उणरो तप जातो रहे। हाँ। पसे वो मिनखों में बैठे तो उणने हंको आवण ढूक जावे। हाँ। जीवत काढ़े काळजो न मुए नरक ले जाय। जाय। जीवतो रो जमराज काळजो काढ़े अन मरियो पसे ही वो नरक रे मों जातो रहे। ओए। उणने कठे ही ठौड़ नहीं है। ओए। तो इण दोहे रे आधार माथे हीज अपनी आज री बात है। अरे। पुराने टाइम रे मों एक कोई सेठ हो। हाँ भाई। सेठ हो, सेठ री पत्नी, और सेठ री पत्नी आपरो पतिव्रत धर्म किकर बसायो। हाँ। और एक राजा जो सेठ री पत्नी हूँ ब्याव करनो चावतो। हाँ। और उण आपरे पतिव्रत धर्म ने दृढ़ राख्यो और राजा ने सबक सिखा दियो। हाँ, सा। राजा ने सही ज्ञान करवा दियो। हवे। तो सेठ जी कहूँ है बहुत ही बड़ा व्यापारी हा। हाँ। गांव रे मों बहुत ही अच्छो व्यापार करता एन नगर सेठ कहलाता। गांव रे मों कोई भी मिनख मेहमान हो, हाँ। वो आवतो और सेठ रे घरे आवतो। अरे। सेठ आए ने आवकार देता। हाँ भाई। और बैठण ने बिसावणो देता। हाँ। एन बैठो पसे पाणी पावता। अरे। कोई प्रकार रो सेठों रे मों घमंड कोनी हो। हाँ भाई। अब देखो, आज तो कठे बारे धंधे जावे, नौकरी करने जावे। अरे। जणो अपने कने साधन घणा ही है। ना हो। घणा दूर जावो, देखो कई कई लोग अमेरिका में, कुवैत में, स्विट्जरलैंड में, कनाडा में, ऑस्ट्रेलिया में, श्रीलंका में, सऊदी अरब में, कई बार विदेशों में बैठा है। अरे। तो बे कहूँ है कि हवाई जहाज रे मों जावे। हाँ। कि साधन है, पहला यों साधन पन्नालाल होता कोनी। पाळा ही बेता। अरे। किण कने 2-4 रुपया कने होता, तो बार कने घोड़ा गाड़ी होती, बळद गाडो होता। हाँ भाई। ऊंट गाडो होतो। अरे। सेठ जी कने कोई साधन तो हो नी। ओहो। पाळा ही पाळा रवाने होया। अरे। आपरो व्यापार करण सारू। ओहो। सेठ कहूँ है कि एक बहुत ही अच्छा पैसा करण वाला हा, हाँ। जवेरी रो काम करता। अरे। सेठ जी हीरों रा पारकू हा। ओहो। हीरों रो व्यापार करता और आपरो है जको व्यापार में बढ़ोतरी करता। अरे। सेठ जी आपरी पत्नी ने कह्यो। हाँ। कि मैं जाऊं बारे कमावण वास्ते। अरे। कोई धंधे जाऊं। हाँ। काम काज वास्ते। हाँ। और आप अठे घरे रहजो, एन 4-6 महीनों, 12 महीनों में जरूर पासो आऊं। अवे। सेठ जी रे कोई संतान तो ही कोनी। ना। एन सेठ जी री पत्नी कह्यो। ना भाई। कह्यो, पतिदेव, आप मने छोड़ बारे जाओ। हाँ। तो अठे मैं किणने भरोसे हूँ? अरे। मने किणने माथे भरोसो है, मैं अठे किणने भरोसे रहूं? हवे। मैं आपरे बगर नी रह सकूं और मैं आपरे हाथे हालूं। हवे। सेठ जी कह्यो, देवी, आप हाथे हालो। हवे। मैं उठे व्यापार करने जाऊं और एक ही जगह कठी ठहरने म्हारे कोई जगह तो देखियोड़ी है नी। ऐंदी भोंरे में जाऊं, उठे म्हारे रेवण ने ही फोड़ा पड़ी। अपने अठे एक किता सुंदर सुंदर महल बणावड़ा है। अरे। किता सुंदर सुंदर अठे मकान बण्योड़ा है। हाँ। अण मकानां में बैठा रहो, भगवान री माला फेरो, हाँ। भगवान शिव ने याद करो। अरे। बैठा बैठा जलसा करो। ओहो। 12 महीना हूँ मैं पाछो जरूर आऊं। अरे। उण पत्नी कह्यो, सेठ जी, हालूं तो आपरे भेळी। हाँ। मैं तो आपरो मुंडो देखे सिवा रोटी को जीमूं। सेठ जी कह्यो, आ केड़ी करी? हाँ। हमें तो हाथे लेन जाणो पड़ी। हाँ। सेठ जी आपरे पत्नी ने कह्यो, तो मैं आपरो फोटो कोरा दूं तो? हाँ। फोटो कोरा दूं ना, आप फोटो ने देख लेजो, एन फोटो ने देख देख न रोटी जीम लेजो। जीम लेजो। ओहो। रोटी होरी घणी भाई। भाई। हाँ। हमें सेठ जी धके जीतणो तो क्यों हारे? हाँ। कह्यो, सेठ जी, आपरी इच्छा है, आप भले आपरी मूर्ति बणान मने दे दो। अरे। सेठ जी बाजार रे मो गया। हाँ। है हम सकल। अरे। सेठ जी रे आपरे उणियारे री एक मूर्त बणाई। हाँ। और मूर्त आळे ने कह्यो, भाई, थारे किता पइया वे? हाँ भाई। थारे जिता पइया वे, इता म्हारे कन थू ले रा। हाँ। पण मूरत थू मने देखे ही है नी, जेड़ो म्हारो नाक है, जेड़ी म्हारी मूछ्यों है, जेड़ा म्हारा गाल है, जिता अण सेहरे रे माथे तिल है, जेड़ा म्हारा कोन है, सेम सेम म्हारो प्रतिबिंब बणा दे। ओए। म्हारो फोटो बणा दे। ओहो। हमें उण जको मूर्ति घड़ण आळो हो, मूर्तिकार हो, हाँ। वो तो एक हा नी घाल सके मो, हाँ। मो जीव घालणो नी हारे। अरे। बाकी तो उण जेड़ी जेड़ी मूर्ति बणा दी। बणा दी। हाँ। वाह भाई, उण मूर्तिकार ने पैसा जका भी हा, उणने पैसा लौटाया, रुपया दे दिया। एन सेठ जी आपरी बा मूर्ति ले, हाँ। सीधा आपरे घरे आया। हाँ। आपरे घरे आन आपरे पत्नी ने कह्यो, अरे। आ मूर्ति है। हाँ। आ मूर्ति मैं आपरे वास्ते बणा लेन आयो हूँ। अरे। आप को के मैं सेहरो देखे बिना रोटी जीमूं कोनी। हाँ। तो देख लो, म्हारे उणियारे में न उणियारे में फर्क है कि नी है? हाँ। सेठोणी के फर्क तो कहीं नी है। हाँ। सेठोणी पन्नालाल इतनी होशियार ही। अरे। जो कि हर तरह हूँ बा संपूर्ण ही। आहो। उणने हर तरह रो अनुभव हो, उणने हर तरह रो ज्ञान हो। आहो। सेठोणी कह्यो, पतिदेव, हाँ। आज हूँ म्हारा ए पतिदेव है, मूर्ति रो हमें हाथ करत कह्यो। हाँ। जड़े तक आप घरे नी पधारो, जड़े तक आप म्हारी आ मूर्ति है आपरी जगह म्हारा पति है। लेकिन थे 12 महीना बारे रहो। हवे। हमें देखो फोन बापरोड़ा है, पहला कई दिन पहला तार होता है, उण पहला कागज मेलता। सेठोणी कह्यो, पतिदेव, मने हमासर ही नी मिले थारा, हाँ। तो मैं बिना हमासर अठे दुखी रहूं। हाँ। सेठ जी कह्यो, भाई, हमासर तो देखो, 12 महीने हूँ पासो आऊं। अरे। तो हमासर री पुगावणा तो क्यों हाथ है? हाँ। मैं आयो पहला तो कोई हमासार मिले कोनी। हवे। हमासार तो मैं आयो है। अरे। पण एक बात है। हाँ। आ मूर्ति है। अरे। मूर्ति रे माथे ठाए ठाए हैंग रंग भरियोड़ा है। हाँ। अगर देखो मैं राजी खुशी होऊं तो आ मूर्ति एड़ी री एड़ी रही, सदा हंसती रही। हाँ। एन म्हारे कोई हरी बीमारी आई री, मैं बीमार पड़ गयो। अरे। तो अण मूर्ति रो कलर चेंज हो जाई। हाँ। मूर्ति रो कलर कालो पड़ जाई। अरे। और एक बात भळे जाण लीजी। हाँ। अगर म्हारी मौत होगी, हाँ, म्हारी मृत्यु होगी, तो आ मूर्ति बिखर जाई। ओहो। समाप्त हो जाई। जणा तो समझ लीजे, हमें आपणे सेठ जी जीवता है कोनी। हाँ। सेठ जी गया। उण कह्यो, पतिदेव, आ तो बात सही है। हाँ। तो मैं म्हारे आ मूर्ति ने देखूं और नित्य प्रतिदिन इण मूर्ति रो मैं ध्यान राखूं। हवे। तो उण सेठ सेठोणी ने कह्यो, सेठोणी जी, तो मने कहूं ठा पड़ी आप दुखी हो के सुखी हो। हवे। इण वास्ते आप ही मने कहीं न कहीं तो हेलोण दो। अरे। तो उण सेठोणी कहीं कीनो। हाँ। कठई गांव रे मों एक बगीचो। अरे। उण बगीचे रे मों गई। हाँ। और एक बढ़िया देख ने एक फूल लेन आई। हाँ। अच्छो खिलोड़ो फूल हो, उण फूल ने लेन आई, लान सेठ जी ने हाथों में दे दियो। हाँ। सेठ जी ने कह्यो, एक लोह री बढ़िया बायरो पड़े जेड़ी डब्बी। हाँ। अन उण डब्बी रे मों इण फूल ने बंद कर दो। अरे। जेड़े तक वो फूल एड़ो ज रही, जेड़े तक तो आप समझो कि म्हारे पत्नी रे कहीं दुखे नहीं है और एकदम रेडी रेट है। हाँ। जिण दिन वो फूल मुरझाई, हाँ, मोळो पड़ी, उण दिन आप समझ लीजो आपरी पत्नी रे कहीं न कहीं दुख है। हाँ भाई। एनी मोळी है, कुछ कुछ प्रॉब्लम है। अरे। अन फूल हूक जावे, जणो थे जाण लीजो, जी भाई, आपरे तो पत्नी गई। हाँ। हेठ जी आपरे वो फूल लियो रो, हाँ, अन सेठोणी ने दे दी वा मूर्ति। हाँ। सेठोणी एक कमरे रे मों ले जा। अरे। अन मूर्ति आळे रे मों ऊंसी मेल दी। ओहो। उण कमरे रे मोटो ताळो लगा दियो। हाँ। दिन उगते ही हिनोन हपाड़ा करे। हाँ। हिनोन हपाड़ा करन मूर्ति रो मुंडो देख। अरे। मूर्ति रे धकर वेन फिर अन पसे बारे जान खाणो खावे। अरे। अन वो दरवाजो हमेशा बंद राखे। हाँ। सेठ जी मूर्ति मों पैक कियोड़ी। हाँ। अबे देखो पन्नालाल, सेठ जी तो उठूं रवाने हो गया। अरे। अन बेता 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 कई दिन बुआ। आप जाणो 20 दिन लगातार सेठ जी पेंडो करियो। हाँ भाई। खर्चा पाणी कने हा परा, सेठों कने पैसा घणा ई हा, रुपया घणा ई हा। अरे। अन सेठ जी एक एड़ी नगरी रे मों गया। उठे रा जका राजा हा। अरे। उण राजा रे रावळे रे मों बारूं कोई व्यापारी आतो नी। हाँ भाई। वो व्यापारी सबऊं पहला उण राजा रे दरबार रे में जावतो। ओहो। राजा रे दरबार मूं आज्ञा ले, परमिशन ले, पसे उण नगरी रे मों व्यापार करता। ओहो। अगर राजा री आज्ञा नी होती, राजा री परमिशन नी होती, हाँ, तो उठे व्यापार नी कर सके। ओहो। उठे जा उण सेठों पूछियो, भाई, म्हारे कोई व्यापार करणो है। अरे। इण नगरी रे मों व्यापार करने वास्ते आयो हूँ, तो मने कहूँ करणो सहीजे, कठे मैं रात रूं, हाँ। अन किणे हाथे मैं व्यापार करूँ? अरे। क्यों अण बात रो मने ज्ञान नी है, हाल तक मैं एंदी भोंरे में आयो हूँ। हाँ। इण इलाके रे मों मैं पहली बार आयो हूँ। हाँ। तो कोई समझदार आदमी हो और सेठ जी ने कह्यो, सेठ जी, हाँ। आप अगर अठे व्यापार करने आया हो, अरे। तो म्हारे गांव रो एक नेम है। हाँ। अन म्हारे गांव रो नेम केड़ो? अरे। जको भी अठे व्यापार करने आवे, सबऊं पहला वो राजा रे दरबार में जावे। अरे। राजा रे दरबार में जान राजा ने बात करे। हाँ। और राजा कनूं आज्ञा ले। अरे। उण बाद रे मों नगरी रे मों वो आदमी व्यापार कर सके। ओहो। अगर राजा री आज्ञा नी ले, राजा रो आदेश नी ले, हाँ भाई। राजा हूँ परबारू अण नगरी रे मों अगर कोई व्यापार करे, हाँ भाई। काले को उण व्यापारी रे हाथे कोई लूट पाट हो जावे, हाँ भाई। उण व्यापारी ने कोई लूट ले, धन गमा दे, हाँ भाई। तो राजा उणी फरियाद हुणे को नी। नी। अन राजा रे कनूं परमिशन लियोड़ी वे, राजा कनूं आज्ञा लियोड़ी वे, हाँ भाई। तो उण व्यापारी रे कोई भी नुकसान वे, तो राजा उणो वो नुकसान भर दे। अरे। राजा उणने जकी सोरी करे, लूटपाट करे, उण सोरों ने जल्दी पकड़े। ओहो। अण वास्ते राजा हूँ परमिशन लेणी जरूरी है। ओहो। सेठ हो, अरे। व्यापारी हो, व्यापारी रो काळजो थोड़ो कासो हो। ओहो। मन रे मां विचार कियो रे बात ही हासी है। इण नगरी रे राजा हूँ परबरू। अरे। आपे अठे व्यापार करो न कऊं ठा। ओहो। राजा रा आदमी आवे न मने लूटन जाता रे। ओहो। पसे मैं शिकायत किने करूं? अरे। किने आगे जान मैं पुकार करूं? ओहो। इण वास्ते राजा कनूं है जको परमिशन लेणी ही ठीक है। मैं राजा कनूं परमिशन लेऊं। हाँ। हमें देखो पन्नालाल वो उठूं रवाने होयो। हाँ। सीधो उण राजा रे दरबार रे मो गयो। अरे। राजा रे दरबार रे मो जा एन राजा ने कह्यो, राजा, मैं फलाणी फलाणी नगरी हूँ आयो हूँ, बहुत दूर हूँ आयो हूँ। हाँ। मारे करणो है आपरी नगरी रे मो व्यापार। मैं एक व्यापारी हूँ। हाँ। राजा कह्यो, बहुत ही बढ़िया, आप अगर मारी नगरी रे मो व्यापार करने आया हो तो बहुत ही अच्छो काम है। हाँ। मारे ही नगरी रा लोगों ने रोजगार मिली, एन आप ही 2 रुपये री हाकरी मजूरी करन जाता रहे। जाओ। हाँ। लेकिन आप व्यापार करो किण चीज रो? बा चीज तो मने बताणी पड़ी। अरे। सेठ जी कह्यो, महाराज, मैं हीरों रो व्यापार करूं। ओहो। हीरा बेचूं। ओ भाई। राजा कह्यो, भाई, बात तो थारी सही है। ओ भाई। हीरा बेचे, पण मारे ही अण रावळे रे मो जबरी घणाई है। ओ भाई। पहला अठे हीरों री पारख कराणी पड़ी। ओहो। नी तो थे मारे गांव रा भोळा मिनखों ने ठगन जाता रो। ओ भाई। पसे थोरे लारे कुण आवे? इण वास्ते आपने कई करणो है, ए जो हीरा है नी, हाँ भाई। ए हीरा दरबार रे मो मने बताओ। ओहो। आपरे हीरों री पेसोण करो। अरे। आपरे हीरों री मैं तपास करो और तपास कर ओहो। असली हुया तो आप इण नगरी रे मो व्यापार कर सको। हाँ भाई। एन हीरा अगर नकली हुया, अरे। तो आप इण नगरी रे मो व्यापार नहीं कर सको। नहीं कर सको। हाँ भाई। वाह भाई, उण व्यापारी कई कीनो। हाँ। बे हीरा ले है उण दरबार रे में ढगालिया है। हाँ। राजा आपरे दो चार जवरियों ने आदेश दियो। हाँ भाई। जवरियों ने कह्यो, भाई हीरा, एक एक हीरो चेक करो। हाँ भाई। अब देखो बे हीरा जवरी चेक करया। अरे। हेठों कने हीरा पूरा पूरा हैंग ओरिजिनल टूटोरियल। हाँ भाई। एक ही हीरो उणने में नकली नी। हाँ। राजा धन्यवाद दिया रे, वाह रे सेठ जी वाह। एड़ा तो मैं कई आदमी अठे सोर पकड़िया है, लेकिन आप एक ईमानदार व्यक्ति पहली बार मने मिलिया हो। हाँ। आपरो हीरो एक ही नकली नी है, आप हैंग बढ़िया बढ़िया अच्छा अच्छा ओरिजिनल हीरा बेचो। अरे। बे राजा हीरा देखे यार, जेड़े उण हेठ रे कने देखो एक डब्बी रे मो हवा आवे जो गलता कीवड़ा न, उण डब्बी रे मो एक फूल हो। ओहो। गुलाब। अरे। उण गुलाब रे फूल रे माथे नजर पड़ी, राजा कह दियो। ओहो। राजा कह्यो, भाई, ओ फूल कठूं लायो? ओहो। एन इण फूल री इतनी कदर करो, एन इण फूल रे मो एड़ो है कऊं? ओहो। उण व्यापारी कह्यो, सेठ कह्यो, कह्यो, राजन, हाँ। ओ फूल है जको मारे पत्नी दियो मने। अरे। जिण टाइम रे मो मैं घरूं काम करने वास्ते, धंधो व्यापार करने वास्ते निकलियो, हाँ। उण टाइम मारी पत्नी मने मना कर दियो। हाँ। कह्यो, पतिदेव, मने आपरे वगैर आवड़े कोनी। हाँ। मारी पत्नी रे वास्ते तो मैं एक बहुत ही अच्छी मूर्त ले जान दीनी। अरे। और मारी पत्नी मने वो फूल दियो। हाँ। जेड़े तक मारी पत्नी खुश रही, राजी रही, हाँ। जेड़े तक वो फूल हंसतो रही, खिलतो रही। हाँ। जिण दिन घर में कोई हरी बीमारी आई, दुख पीड़ हुई, हाँ। दुख दिवाल आयो, उण दिन वो फूल मुरझा जाई। हाँ। अन मारे पत्नी खत्म होगी तो वो फूल सुख है। हवे। राजा मन में विचार कियो रे, थारा भला वे थारा। हवे। एड़ी अण सेठ रे पत्नी। ओहो। और अण फूल ऊं ठा पड़े। हवे। फूल मुरझावे तो पत्नी बीमार हो जावे, फूल बळ जावे, पत्नी मर जावे। फूल हंसे और पत्नी हंसे। ओहो। वाकई में पत्नी है तो अजीब। ओहो। राजा रे मन रे मो उण जकी सेठ री पत्नी ही नी, हवे। उण पत्नी ने पावणे री इच्छा जागृत हुई। हवे। राजा रे मन रे मो एड़ो विचार आयो। अरे। अब देखो के है नी, पर नारी रो संग करे और पर नारी ने आप है जको सही दृष्टि ऊं नी देखे तो उणो अंजाम बहुत बड़ो है। हाँ। आखिर उणी हार हो जावे। और महात्मा कह्यो भी है, हवे। जावो देश परदेश पर नारी ताको मती। ओहो। जावो देश परदेश पर नारी ताको मती, रेवो ऊजळ बेस, साख भरे कोई शंकरा। हवे। रेवो ऊजळ बेस, साख भरे कोई शंकरा। ओहो। देश विदेश कमावणे जावे और उठे कदी पर नारी रो संग नहीं करे, अरे। तो उणी हर कोई पैठ देवण ने तैयार हो जावे। ओहो। अड़ोसी पड़ोसी, गांव गूंदरे जो कोई मिनख वे, बो कह रे फलाण जी रो नाम मत लीजो हो, फलाण जी री पैठ तो मैं आपने दूं। ओहो। क्योंकि वो तो शरीफ आदमी है और कणी मुंडे री माखी उड़ावे कोनी। ओहो। अब देखो, सेठ री पत्नी ने आपरे पति माथे भरोसो हो। अरे। सेठ जी ने आपरे पत्नी माथे भरोसो हो। राजा रे मन री बात तो किने ठा हो नी। ओए। अब वो व्यापारी उठे काम धंधे लाग गयो। अरे। राजा रे मन रे में उण व्यापारी री, उण सेठ री पत्नी ने पावणी इच्छा होगी। एन राजा मन ही मन विचार करे। उण सेठ ने कह्यो, हाँ। कह्यो, सेठ जी, आप बहुत ही अच्छा व्यापारी हो। एन मारे रावळे रे मोटे रह जाओ। हाँ। एन अठे हीरा घणा ही है, हाँ। हीरो रो अच्छो अच्छो व्यापार करो। हाँ। तो उण कही है कि सेठ जी एड़ो मान सम्मान देख्यो, राजा आपरे दरबार में बैठण नो कह दियो कि आप मारे जको नगर सेठ बन जाओ, एन बहुत ही अच्छो आप व्यापार करो। तो सेठ जी ने बहुत ही अच्छो गर्व होयो। हाँ। सेठ जी मन में विचार कियो रे, ए तो राजा कोनी न भगवान है। हाँ। अपणो इतो प्रेम राखे। राजा रे कहूँ स्वार्थ हो। हाँ। स्वार्थ ओ हो, अगर सेठ ने 12 महीना 2 साल घरे नी जावण दो, हाँ। तो मैं उणे जको सेठ री पत्नी ने लेन आऊँ। हाँ। पण लेवण ने किणी न किणी तो मेलो। हाँ। आप ही खुद जाओ जके हूँ अपणे हाथे तो बा आवे कोनी। अरे। किणी न किणी लेवण ने मेलो तो रावण सेठो री पत्नी ने लेन आवे रो। हाँ। हमें किणी बात करी जणो राजा रो एक कोई खास मंत्री हो। हाँ। उण मंत्री ने राजा आपरे मन री बात करी। हाँ। राजा कह्यो, मैं बीजो तो किणी बात करूँ नी मंत्री जी, मैं आपने बात करूँ। आप तो म्हारे बहुत ही करीबी हो, आप तो म्हारा बहुत ही बड़ा मंत्री हो। हाँ। इण वास्ते मैं आपने बात करूं। आप यूं करो, और जो सेठ है, और सेठ है, इन सेठ रे पत्नी है, हाँ। उण पत्नी को एक बार मने मिला दो। हाँ। और पत्नी तो सेठ री है, लेकिन मैं उणे रोणी बनावणी चाहूँ। बहुत दूर है नगरी, बहुत दूर है घर। हाँ। तो मंत्री जी ने कह्यो, मंत्री जी, थे कोई एड़ो जो कोई स्कीम करो, हाँ। थे कोई योजना बनावो, तो उण सेठो री पत्नी ने अठे ला सको। हाँ। मंत्री तो बहुत होशियार वे, बे कहूँ राजा रा मंत्री हा। अरे। मंत्री कह्यो, राजन, सेठ री पत्नी ने अठे लावणे हूँ पहला आपने सेठ रो बंदोबस्त करनो पड़ी। ओहो। क्योंकि वा पतिव्रता स्त्री है, जदी तो सेठ जी उणे भरोसे घर करन आया है। ओहो। और उणे उठे छोड़ आया है। ओहो। आप यूं करो, इण सेठ ने ओहो। एड़ो काम दो तो ओ सेठ 12 महीना फ्री नी वे। ना। और घरे जावणे रो मौको ही नी मिले। अरे। जेड़े अड़नू मैं काम कर लेऊं। तो राजा उण सेठ जी ने बुलाया। अरे। सेठ जी ने एड़ो काम भळायो, जको सब महीना तो उठे रहतो रहतो हो गया हेठों ने। एन राजा एक एड़ो काम भळायो कि भाई आपने जको साल भर वो काम पूरो करणो है। ओए। काम भळा दियो और सेठों मन में विचार कियो, रे राम राम, केड़ो काम भळायो है। अरे। मारे तो 6 महीनों बाद में तो घरे जाणो। अरे। पत्नी ने 12 महीनों री टेम दियोड़ी। ओए। एन अठे हूँ मने तो 6 महीना तो वे गया, 12 महीना रो काम भळे भळा दियो। ओहो। काम पूरो नी वे जद तक तो जाईजे नी। हाँ भाई। अमे राजा आपरी नगरी में सेठों ने तो बहुत ही बड़ो अच्छो काम भळा दियो। हाँ। सेठ राजा रे काम रे मो लाग गया। अरे। मंत्री अड़नू आपरी योजना प्रारंभ करी। हाँ। आपरी नगरी रे मो कई है कि ठगों रा घर हा। हाँ। पे मंत्री हा नी, जका ठगों ने हेंग जाणता। हाँ। एन ठग हा जका मंत्रियों सोने हा कोनी। लो। उण मंत्री कई कीनो, दो ठगों ने बुलाया। हाँ। दो ठगों ने बुला, होमे तोमे रेवता, दो ही पड़ोसी हा ठग। इत्ता ठग हा पन्नालाल, एड़ा गजब रा ठग हा। हाँ। यो देखते देखते खुली आंखें बे लूट लेता। ओहो। ठा नी पड़ण दे, एड़ा होशियार ठग हा। हाँ। बोने उठे बुलाया, कह्यो भाई फलाणी फलाणी नगरी रे मो, ओ एड्रेस है। हाँ। सेठ तो काम करे अठे, सेठोणी है घरे। आप यूं करो, सेठोणी ने, हाँ। सेठोणी ने कई भी हालत हो पोंतरा अठे लेन आवो रा। वे ठग बोलिया, कह्यो मंत्री जी, इतो छोटो सो काम आप मोने भळायो। हाँ। अरे मोने हेलो कियो, कई तो ढंग रो काम, मोटो काम भळाणो। मंत्री जी कह रे ठगों, ओ काम घणो ही मोटो है। हाँ। करो जणो तो काम घणो ही मोटो है, अरे। नी करो जणो थारे वास्ते ओ कई काम है कोनी। हाँ। ठग हंसिया दोई, मंत्री जी कह्यो, हंसो क्यों? अरे। कह्यो रे थे काम भळायो, ओ तो म्हारी लुगाइयों ही कर देई। अवे। म्हारी लुगाइयों बहुत होशियार है। ओ। म्हारी लुगाइयों ही कर देई ओ काम तो। हाँ भाई। बुण सेठोणी ने लेन आई री। म्हारे जाणो काम ही कोई। हाँ भाई। मंत्री जी कह रे लुगाइयों नी वे, कह रे मंत्री जी थे कऊं को? आकाश रा ताळा तोड़ नीसा लेन आवे री। हाँ। एड़ी म्हारी है जको लुगाइयों है। हाँ। मंत्री जी कहे तो भाई बुलावो, बोने मेल दो। ठगों कई कीधो, आपो आपरी दोनों स्त्रियों लान उठे हाजिर कर दी। हमें देखो पन्नालाल, ठगों री लुगाइयों ही। अरे। बेई अन ठगाई ने बहुत ही अच्छी तरह जाणती। बहुत ही अच्छी तरह हूँ ठगाई ने जाणती, एन बहुत ही होशियार ही। ओए। और बोए कह्यो, मैं सेठोणी लेवणे जाती रहा। एन मैं इयो गी न इयो गी न इयो आई। टेम आप नी लगाऊं। मंत्री जी कहे, ले भाई, थारे खर्चा पाणी सहीजे, तो हालो मैं राजकोष हूँ दिरा दूं। तो राजकोष में मोदी कने गया, एन वो जको भी वो खर्चा पाणी सहीजे हो, वो मांगे उणु बेवड़ो दे दियो। लेकिन उण सेठ री स्त्री ने लेन आणो और बोला बोला लान मने होंप दीजो। हाँ। मैं राजा रा में पेश कर दूं। अरे। राजा ने धोन नी भावे, राजा ने राजपाट हकरो लागे नी, राजा ने मिनख हकरा लागे नी, राजा ने राजा री रोणी हकरी लागे नी। ना होय। राजा तो मन ही मन उण सेठों री पत्नी ने बसा दी। अरे। देखी नी तोई। लो। क्योंकि वो फूल हसे न जड़ी बा हसे जणो तो कई गुण है जणो। हाँ। अन एड़ी गुणवान स्त्री राजा रे जको पावणे री मन रे मो इच्छा जागृत। अरे। हमें बे दूतियों, हाँ। बे ठगड़ियों, ओहो। आपरा खर्चा पाणी ले एन पाळी पाळी बेस बदल एन रवाना हो गई। हमें बेस ही एड़ो बणायो उण सेठोणी री रिश्तेदार बणन पसे उण नगरी रे मो प्रवेश हुई। उण नगरी में प्रवेश हुई, लेकिन घर तो बारे देखियोड़ो हो कोई। किणी पूछियो पन्नालाल जेड़ो कोई हमें आयो। एन उणने पूछियो, भाई, फलाणे फलाणे हेठ रो घर कियो है? तो कोई ब्याती होणो उण कह्यो, फलाणे फलाणे हेठ रो घर तो बो हमें दीहे जको है। हाँ। उण घरे आप जाता रो। हाँ। पण सेठ जी तो घरे है कोनी। हाँ। थे कुण अन कठों आई हो? अरे। बे कह रे सेठ जी भले ही घरे मती वे। हाँ। सेठों रे घरूं है जकी मोरे है रिश्तेदार। हाँ। मोरे बा कहीं लागे। अरे। इण वास्ते मारे बा कहीं लागे है जणो मैं जको मिलणे वास्ते आई हूँ। हाँ। बो गांव रो मिनख बोलियो, भाई, थारे कहीं लागे है, थे मिलण सारू आई हो, तो जाओ परा मिलन आ जाओ। हाँ। बे सीधी सेठों रे घरे गई। हाँ। सेठों रे घरे गई, उण समय रे मां सेठोणी कहूँ एक झरोखे रे ऊभी आपरा बाल हुलझावे। हाँ। स्नान करन पसे बाल है जको संवारे ही, उण समय रे मां वे दोई ठगणियों उण घर रे मां पूगी दूत्यो। हाँ। घर रे मां पूगी और सेठोणी कह्यो, ए कुण आई है? सेठोणी बहुत माहिंद खोपड़ी ही, बहुत होशियार ही, बहुत तेज दिमाग हो। हाँ। एन बा नीसी आन बोन दोई ठगणियों ने कह्यो, भाई, आप कुण हो? एन आप कठों आई हो? बे कह रे, गेली मोने थे ओळखो ही कोनी। मैं तो थारो पीर कठे, पीर? के मारे तो पीर तो भाई फलाणी जगह है। तो पीरियों रे मैं पाड़ोसी हूँ। हाँ। अन मोरे अठे सोरियों परणावड़ी है, अन बेते मन में विचार देखियो, थू ही मोरे सोरीजे। इण वास्ते मैं थने मिलण सारू अठे आई थी। एन उण कह्यो रे, मारे पीर हूँ आई हो, अन मने मिलण सारू आई हो, मने पहला कदी देखी? तो के घणी देखी। एन तो हमें आज कीकर ओळखी? अरे के मैं तो थारे पीरियों रे घर री हूँ। एन थने मैं ओळखूं क्यों कोनी? मैं तो थारो हमें जोते ही थने ओळख ली। ओ थारे देख आंख रे माथे तिल है, हाँ। मोटो दागो कालो। अरे। अने देख ने मैं थने ओळखी है। ओहो। एन उण सेठोणी ने ठा पड़ गयो। कह्यो रे, ओ निशान तो मैं काजळ रो दियो सुबह। अरे। एक एक पीर में ओ निशान देखियो ने मैं पारख ली। हाँ। पीर में तो मैं काजळ रा टीबा देती कोनी। हाँ। वो न मती वो है तो कोई धोखो। एन आपरे हाथे धोखो कर देई, इण वास्ते आपे जको होशियारी हूँ काम में लो। हमें वा सेठोणी बहुत होशियार, सेठोणी कई कीनो। हाँ। बोने कहे, बहुत ही बढ़िया, मारा तो धिन घड़ी धिन भाग, एन मैं तो विचार ही को कियो नी, आप मारे घरे आया, बहुत ही अच्छो काम कियो, एन मारो जीव होरो होयो। हमें सेठोणी कह्यो, भाई, थने मैं रोटी पाणी तो जिमाऊं। हमें कहूँ, सेठोणी ने पोंतरा न बोरे ठगणियों लेन जाणो। ओहो। सेठोणी समझ गई पहली बात, और सेठोणी कहे, मैं खाणो बीजो जिमाऊं थने, तो कहे, आओ खाणो बणा। ओहो। हमें वो खाणो बणायो, बाजार में गई जको भोंग री गोलियों लेन आई री। ओहो। भोंग री गोलियों ला है, उण खाणे रे मां, उण भोजन रे मां भोंग री गोलियों मिला दी। ओहो। उण भोजन रे मां भोंग री गोलियों मिलान, हमें उण दूती कई दूतियों तो बोली बोली बैठी भोजन अडीके। एन सेठोणी बो गोलियों मिलावड़ी इन भोजन ले जा दूतियों रे आगे मेल दियो। ओहो। हमें बड़े साव हूँ बे भोजन करे, भोजन बहुत बड़ो अच्छो लागे, प्यारो लागे। अरे। भोजन करन री बा भोंग है जको दिमाग रे मां सड़ी। ओहो। नशो आवण ढूको, जोर जोर हूँ बोलण ढूकी, काय काय करण ढूकी। ओहो। एन उण सेठोणी ने ठा पड़्यो, हमें औरे तो सेतो है को नी। नी। बोने ठेरड़ ठेरड़ ऊंडे ओरा रे मां लेन गई सेठोणी। हाँ। ले जा दोनों ने दो मोसर माथे होणा दी। हाँ। होणान स्यार ही पागों रे। हाँ। दो पागों रे तो पग बांध दिया, एन दो ही साइड हाथ बांध दिया। हाँ। बांध दिया, एन मोसे रे दोली पर हगड़ा वाटा लेन काबू दोनों ने बांध दी। जणो भी बोने सेतो वे, जणो भी बे हावसेत वे, उण टेम रे मो कई करे पन्नालाल, अरे। भळे है जको बोने भोंग मिलान भोजन बणावड़ो है नी, वो भोजन जिमा दे। ओहो। ओ उणो है जको रोज नेम। ओए। एन बे दूतियों तो उठे पकड़ीज गई। अठीऊं राजा मन में विचार करे जे हाल तक दूतियों पासी आई कोनी। ओए। बे ठग ही होस करे रे, मारी दो पत्नियों गी ने हाल तक पासी आई कोनी। ओए। तो मंत्री और राजा मिलण बात करे ठगों ने के भाई हमें लेवण ने कुण जाई? पछे एक ठग के भाई म्हारी दो पत्नियों उठे गियोड़ी है, आपरे वास्ते ही उण सेठोणी ने लाणी है। हाँ। तो मैं खुद जाऊं, बीजो तो मैं कांई करूं। तो दूसरी बार कई तो बे ठग उठूं रवाने वे, एन उण सेठ जी रे घरे आवे। आ जकी बात पन्नालाल आपे अगले भाग रे मों भाग नंबर 2 में लेन आवांला। ओ भाग नंबर इण बात रो 1 हो। एन आपणे हैंग भाई सेणों हाथ जोड़ निवेदन है, आपने ओ भाग 1 केड़ोक लागो, आप कमेंट करन जरूर बता दीजो। एन चैनल माथे आप पहली बार वीडियो देख रिया हो, पहली बार पधारिया हो, तो इण चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। क्योंकि दोस्तों, एड़ा ज वीडियो, एड़ी ज कहानियों, पौराणिक कथाओं, बूढ़िया बडेरों री बातों, जूना जुगों री बातों, पहेलियों, सवैया, दोहा, हर रोज आपरी सेवा रे मों टेम टेम लेन आया करों। तो देखता रहिजो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल ने। और आपऊं एक हाथ जोड़ निवेदन है दोस्तों, एक चैनल बणायो है जिणरो नाम है एसपीजी सत्संग। तो आप भजन सुणने रो शौक राखो तो उण चैनल माथे भजन अपलोड किया करों, तो आप उण चैनल ने भी सब्सक्राइब कर लीजो। लिंक है जकी डिस्क्रिप्शन में दियोड़ी है। और आपरो प्यार आप जरूर देजो। पाछा मिलोला अगले दिन और इणी ज बात रे भाग नंबर 2 रे हाथे। जद तक आप सभी धर्म प्रेमी और महान सब्सक्राइबर बंधुओं हाथ जोड़ निवेदन है, आप आशीर्वाद बणाए राखजो। पाछा मिलोला अगले दिन। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।